जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हव यूट्यूब के माध्यम से संगवारी हो, आप मन ला जो दृश्य दिखात हव, रावभाटा के दृश्य है, जो सीधा रावभाटा से जाथे, रावभाटा से आना होथे। और एकरा जो कीचड़ विचड़ रहिस हवय, मैं छत्तीसगढ़ शासन माननीय भूपेश बघेल, शासन प्रशासन के मुखिया माननीय भूपेश बघेल काका ला मोर प्रणाम है, प्रकाश छत्तीसगढ़िया के जय जोहार है, जय छत्तीसगढ़ है। जो कुछ दिन पश्चात हमन ये जो समस्या रहिस हे, ओला बता रहे हैं यूट्यूब के माध्यम से, लाइव वीडियो के माध्यम से, फेसबुक में आप मन ला शेयर कर रहे हैं, वो समस्या आज समाधान हो चुके हैं। मैं छत्तीसगढ़ शासन, मोर संगवारी मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। आप मन मोला सपोर्ट करते रहो, मैं सलाम करत हूँ। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान। और आप मन मोर वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा, ताकि हमारे छत्तीसगढ़ के मुखिया माननीय भूपेश बघेल देखे, हमारे भारत के मुखिया प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी महोदय जी देखे, और हमारे लोगन मन के जो समस्या रहिथे, ओला समस्या समाधान करा। आप मन अभी देखत हो, लाइव वीडियो के थ्रू से देखे हो, अभी आप मन यूट्यूब के माध्यम से हमारे संगवारी ह सपोर्ट करिस हवय, बलदेव वर्मा जी, आप मन ला कुछ शब्द में बताना चाहत हे। यूट्यूब के माध्यम से आप मन देखत हो यूट्यूब चैनल, जय जोहार बोल दे संगवारी मन ला, जम्मो संगवारी मन ला। जोहार, जय छत्तीसगढ़। प्रकाश भाई से मैं सादर सादर धन्यवाद देवत हूँ कि भाई ह ये रोड के काम ला आगे करवाइस हे अउ आगे करवाए के बहुत प्रयास में हे। भाई से सहयोग के ही हमला आशा रहिस हे, जेन ला आशा ला अभी पूरा होए हे, पूरा भी नहीं होए, समझ लो। अधूरा, मतलब अधूरा आधा कम से कम हो गए। होए हे काम। हाँ, काम होए, अउ होत आत हे। अउ होत आही। अउ आशा है पूरा होही। भाई के मोला ये आशा है कि आगे बढ़ाही काम ला। बस, जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम संगवारी हो, जय जोहार है। भाई हमला सपोर्ट करिस हवय कि हम सहयोग रहिस हे एकरा के, जो आप मन ला दृश्य जो दिखाए हवन, ओमा बहुत कीचड़ रहिस हे, जब से पानी आए, लोगन मन ला आए जाए में बहुत परेशानी रहिस हे, एकरा काकरो गाड़ी फंस जाए, गड्ढा भी रहिस संगवारी हो। अभी जो समस्या रहिस हे, वो समाधान हो चुके हे। तो संगवारी हो, वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा और अपन आशीर्वाद देते रहो, रिस्पॉन्स देते रहो। और संगवारी हो, मैं यही कामना करूँ कि रोड जल्दी से जल्दी बने और लोगन मन ला आए जाए में जो परेशानी होथे, वो समस्या समाधान होए, ताकि हमेशा हंसते रहो, मुस्कुराते रहो और प्रभु श्री राम के गुण गाते रहो। जय हिंद, जय भारत, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जय हिंद। अधिक से अधिक शेयर करो, कमेंट करो, लाइक करो और अपन आशीर्वाद देते रहो। जय हिंद।